क्या करता? अरे क्या करता रे? रे गोरका ससुरा क्या करता? कान में ठेपा लगा लो, बुझाता कि मोबाइल ले ससुरा कुछ सुनात नहीं रे। अरे बाप बाप अरे माइरे माइ ओ मेरे दादा हैं ई काय मारतो बाबा मारा मुंह से खत्म हो जीवो। ए तू तो जान तो मारते रहला पूरा बाबू जी मुंह में खाली मारत रहला हमरा के तू ए कान में ठेपा लग गेल बड़ा रे। ठेपड़ के बंदा क्या कहत रहा तोरा हम कहता नहीं, तोरा मुझे तो सुनाते नहीं खूब। सुनाते नहीं के क्या कहत रहा कह दिन भर तोरा मोबाइल लेके बैठल व्यक्ति से होई तो क्या करी हम का करी? हई हई कौन डिजाइन है? हई हई ई फैशन है हई हई कौन फैशन है? हई फैशन है ई लोग ये में निकल भनो ई ना होई न फैशन है खेला पड़ता लोग खाली मारत रहता हमरा के तू करबा तू नौटंकी। अरे कल सकरा था गुरु और खीर के आई कि ना? आई ना पैसा तो ते ही खइबे तब के खाई आ बापवा तो रहत हो बाहर आ ओकरा के ना जाई तब उनकरा के ले जाई हो हाथ ना दूर तू झूठो के माथा पे वाला काम कइले बड़ा अरे ससुरा साल समझ के दिन ह कुछ जुगाड़ करो सा तू करो भी चल जाओ। हम नहीं जान कुछ जा तारा जोन करे के तू कर उतोर ना बाप हौ हम तब उहे कैसे हम ले जाई हो दीदी अब दही के ले जाई कोनो उपाय बा कि चल जाई ते पढ़ा लिखल बावे। जा तू तार को दो चली तार को दो बता तार हां कौन है? बिजली वाला तार? बे पोस्ट ऑफिस में जाके तार को दो पोस्ट ऑफिस में? अरे तू जा माने तार के पहुंच जा। हां हां पहुंच जाई। अच्छा तो रह जा तनी हम पोस्ट ऑफिस में दही लेके आ तनी तार को आई तब कॉल तो ससुरा तोरो बपवा खाल पी ली साल समझ के दिन है। रह जाता है मान के हम खराब करो लल्लू। हाँ साहब। अरे कल सकरात हो भाई। हाँ यार, सर। बहुत भीड़ बा। हाँ हाँ आज दूसरा ब्रांच में भेजे के बा। थोड़ा काम जोन बा ई जे आज तेजी में करी जा एकदम तेजी में कर देता कल सकरात पड़ता इन्हें सब जाम पड़ जाई एकरा के दूसरा ब्रांच में भेजे के बा। ठीक नु तनी तेजी से काम कर। ए हाकिम रवा ऐसे करी रवा हाई कर दे ये पोस्ट ऑफिस है जी। हाँ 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 आई आई बाबा आई पोस्ट ऑफिस ये है। ये का बात बा बाबा? आ ये तार हो लगू हाँ तो हमरो एगो तार करावे के रहे। हो जाई। कहाँ कराओ के बा? दिल्ली हमारे को लइका रहेला। सर का सामान हरवे बताइम तब तो। अब कल सकरात और सब तो जानते बन जाए। हाँ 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 अब हमारा घरे सब कोई कल सकरात खाई आ हमार लइका के फिर दही ना पहुंची हाँ। तो बड़ा हमारा दिल पर ठेस पहुंची। तो यही तो सोचनी है नु हई देखी हाड़ी में दही ले बड़ी आ ये करे के तार को दी जनू कि कल भोरहू ले कम से कम हमारा लइका फिर पहुंच जाए। लल्लू हाँ हाँ बाबा के तनी एड्रेस लिख लो पता। हाँ बाबा यहाँ तुम हो जाई नु तरवा एकदम हो जाई लिखवाई ना हाँ, बोली ना एकदम हो जाई। बोली पता बोली लिखी। हाँ बोली नाम बोली राव नाम का पड़ी? हमार हाँ झगड़ू सिंह। अच्छा अच्छा झगड़ू सिंह। हाँ आ कहाँ विदा करे के बा? दिल्ली दिल्ली दिल्ली। हाँ, हाँ हाँ। दिल्ली होई। का नाम पड़ी हो जा लइका कराऊ? नाम लखन लाल है। अच्छा अच्छा लखनलाल। रूम नंबर? अब बाबा जी रूम नंबर तो हम यहाँ आनंद बिहार में रहल हन। अच्छा अच्छा ठीक बा पहुंच जाई आनंद बिहार। हो गल साहब लिखा गई। आ देखी हकीम भैंस जाने नु कि बकेन भइल बिया आ एक यही से सोचनी कि बकेन भैंस के दही चल जाई नु अब बड़ी मीठा बता ठीक बा ठीक बा। बढ़िया से रखा बढ़िया से। कम हो जाई। पैसा दी 51 रुपया। 51 रुपया दी। 51 रुपया। हाँ ये जमा करी दी। हकीम रे था पैसा हाँ खाली ठीक बा। आ बोली कहिया हम आई परसों दिन आके भेंट कर ले। कल सकराते पड़ता लल्लू। हाँ अरे कल सकराते पड़ता। आ परसों रविए बार अरे काले के कह दी सर ना रउआ परसों आई। अच्छा हाँ ठीक है हम एक दिन लेटर से आके हाँ हाँ एकदम
देखी पहुंच जाई नु तो एकदम हमारे पहुंच जाई, पूरा एकदम। दिल पर सब कोई के सामान पहुंच जाता है और दही कौन चीज बढ़ चली ठीक बा पहुंच जाई ठीक बा कि चलो तनी हमारे ठीक बा आराम से जाओ ठीक बा चले अरे बड़ा ये काम बोल चले। रे पहले तो लालू सकरात सब कुछ बना ली बढ़िया से तो ठीक है अरे नंबर दे लगे दही आई बाय करा के देखा सकराते हमनियो खाई जा हमनियो तो भागे के ऐसा बताओ कार सकरात आज दही अरे बड़ा बात साही बन के बताओ रख देनी चली पहले दही पी लिया अरे मर्दे तुम हमरो के अब बोल भी रुकी ना रुकी तनी मनी कोर की बकरेन भैंस के हो सब तू ही पी जेबा छोलिया बड़ा लगा साहब के दो साहब के हां ना तनी अच्छा भाई देबे दो हाँ अब दो साहब के मारी इस सुहे वाला चीज है साहब सर बड़ा बढ़िया बा मारी दी हमारा सर गिराई मत कनी रुक जा हाँ कनी और अब तो साहब जी रोगो पी ली दी हम तो सर बुझवा ले, सुन तो दही को इनके पी लेना नहीं मर्दे भाग होने की चमकले हां हां चली बहुत बढ़िया लगा तनु बहुत मीठा दस साहब जी अब की सब पी जेबा तू ही हां ना लो बेर रहा है घुट मार पी ले तो पी ले लोग बढ़िया से मौका ना मिली फिर दिन हो गइल निजा सर बोली बोल अरे होई सब मारल अरे भाई अरे रहे तो अब सब पी बता बता अरे छोड़ा ना मत जा अरे मत हां जा जा हाय सब पूरा दे ले को दे लो ओहो उठा उठा खा जा रे बता सब तू वापिस से अंडा को दे लो बताओ अच्छा अच्छा सर तनी हटा दे साफ करा साजी कनी साफ करो तो अरे मर्द तनी हमरो के दो अरे रह हमार काम हो गइल चलो हमारा काम होई नु अरे साफ उप करे लोग ऑफिस में भाई तनी साफ कर दी चलो चलो ए हाकी अरे हमार दहिया के का भइल माने पहुंच गेल निमन से नु मनोज का ई बाबा जौन है इतार करे के दी दही के हां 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 उ कह दे पड़ नु बता दो बाबा के तो ए बाबा अब हम कहतो तो बड़ा दिक्कत बा जी का है पहुंचे में देरी भइल बा का देखी बाबा ऐसन घटना हो गइल बानू कि आज तक हमनी के कबो ना भइले तार करे में बाकी राउर भाग इतना खराब बा कि हम का कहें का बताओ लोग बबुआ देखी राउर दही तो हम तार कर दे रहे हनु एकदम दही तो राउर तार कर दे रहे बाकी का कहें ससुरा ओनियो से तार वही घरी कर दल सब लोढ़ा लोढ़ा हाँ आ दही तो एकदम सोटा जाता हनु आ ओने से लोड़ा सोटा आवल चल आवत रे आ बीचे में आके टकरा गेल रे तो दही हमर पे का भइल दही तो फूट के राउ सब ओनी गिर गेल का हमारा गिर गइल बाबा बड़ा गलती हे भगवान अच्छा बाबा फेर ले हमार लइकवा के दहियो ना मिलल हई नतिया के लोढ़ावा के वही घरी आवत रहे का हम का कहे बड़ा दिक्कत हमार हाथ में चावल दही सब बेकार हो गइल भगवान बाबा जाय दी छोड़ दी ही फूट गेल तब फेर ले फेर को दिया पावल ना तार तो दही होतनी अब हम काम नहीं अब हमार तार ना होतो ही ना अब तार ना होतो ही शिकायत हमने के पहला बार नमस्कार प्रणाम रुआ सबे एक कॉमेडी के माध्यम से देखनी कि अनपढ़ आदमी के बुर्बक बना के सभे ठगता आ रुआ सबे की कॉमेडी अगर अच्छा लागल होखे ये वीडियो के लाइक करी शेयर करी और सब्सक्राइब भी करी और साथ साथ में बेल आइकन के घंटी की दबाई कि हमार वीडियो रौरा तक पहुँचे और ये चैनल के नाम महाकाल म्यूजिक कॉमेडी।